Please do subscribe to Prajabheri News Channel. नमो नो वृक्षेभ्यो ऋकेशेभ्यः पशूनां नमो नो सस्मिञ्जराय च्युतिमते उदीनां नमो नो वपुषाय निभ्यासनेन्यानां नमो नो ऋकेशाय पवित्रे पुष्टानां नमो नो भवसहिते जगदां नमो नो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां नमो नो सूतायान्त्यायुनानां नमो नो रोहितास्ते वृक्षाणां नमो नो मञ्जने वा कक्षाणां नमो नो वन्दे वास्कृतायोषधीनां नमो नो चैर्घोषाय गन्धयते पत्तीनां नमो नो कृष्णमीधा धावते सत्त्वनां नमः ॐ नमः शिवाय ॐ नमः सहमानाय नित्यादिनः आप्यादिनीनां नमो नो कुबालिसङ्गने स्तेनानां नमो नो सङ्गमिते तस्कराणां नमो नो वञ्चते घोरेभ्यः सर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ श्री साम सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय पुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः।